प्रिय भक्तों, आज करवा चौथ के पवित्र दिन हम आपको विघ्नहर्ता मंगलकर्ता भगवान गणपति गणेश का एक ऐसा चमत्कारी मंत्र बताने जा रहे हैं जिसके 108 बार जाप या श्रवण से आप जो चाहे वो पा सकते हैं। आपकी धन की समस्या के लिए यह एक रामबाण मंत्र है। बुधवार के दिन श्री गणेश की इस विशेष मंत्र से पूजा अत्यंत फलदायी मानी गई है। यह मंत्र विघ्न और संकटों से बचाकर जीवन के हर सपने व इच्छाओं को पूरा करने वाला माना गया है। हिंदू संस्कृति और पूजा में भगवान श्री गणेश जी को सर्वश्रेष्ठ स्थान दिया गया है। प्रत्येक शुभ कार्य में सबसे पहले भगवान गणेश की पूजा अनिवार्य बताई गई है। देवता भी अपने कार्यों को बिना किसी विघ्न से पूरा करने के लिए गणेश जी की अर्चना करते हैं। ऐसा इसलिए है क्योंकि देवगणों ने स्वयं उनकी अग्र पूजा का विधान बनाया है। सनातन एवं हिंदू शास्त्रों में भगवान गणेश जी को विघ्नहर्ता अर्थात सभी तरह की परेशानियों को खत्म करने वाला बताया गया है। तो आइए विघ्नहर्ता मंगलकर्ता के इस महामंत्र का श्रवण कर लेते हैं। बस आपको इस मंत्र को अपने घर या दुकान पर मोबाइल फोन में चलाकर श्रवण करना है। साथ ही विघ्नहर्ता मंगलकर्ता के पवित्र स्वरूप को निहारना है और ध्यान रहे कि इस मंत्र को पूरा 108 बार श्रवण करें। अगर इससे भी ज्यादा कर सकें तो दोबारा से वीडियो को चला दें। वीडियो पसंद आए तो दिल से एक लाइक जरूर करें और हमारे चैनल मंत्र का ज्ञान को सब्सक्राइब अवश्य करें। कमेंट में जय श्री गणेश लिखना न भूलें। मंत्र इस प्रकार है। गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। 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 गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्।
आदिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं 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 कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं
गणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं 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 कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं
विनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं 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 नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं
गणाधिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणाधिसेवितं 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 कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं
कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथ जम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्
गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम्
उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कपितथजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि